सजना। रथमेधिराज को वंदना। द्वितीय आद गणेश, तृतीयेषु मोरो शारदा। मेरे कंठ करो प्रवेश, वो मेरे कंठ करो प्रवेश। मेरे कंठ करो प्रवेश। ताली हो जाए, स्वागत में सभी से निवेदन है, छोटी बड़ी ताली हो जाए। जय हो। अंगना पधारो श्री गणेश जी, अहो अंगना पधारो श्री गणेश जी, अहो अंगना पधारो श्री गणेश जी, अहो अंगना पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, अहो अंगना पधारो श्री गणेश जी, अहो अंगना पधारो श्री गणेश जी। श्री राधे। व्रत में तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। ओ व्रत में तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम काटो शकल गणेश जी, तुम काटो शकल गणेश जी। अहो अंगना पधारो श्री गणेश जी, अहो अंगना पधारो। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जय बलिहारी। ओ जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर करो जय बलिहारी, तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ, आओ गणराज गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। आवो, आओ गणराज गणेश जी। बोले गजानंद महाराज की जय। चलो एक बार जोर से जयकारा हो जाए दाई। बोलो सियावर रामचंद्र की। आहा, नी जमत हे, है ना? दाई मन से निवेदन हे, भैया मन से निवेदन हे, जतका कन बइठो ना, सबसे निवेदन हे, दोनों हाथ ला उठा करके, ताली बजा करके जयकारा लगाना हे। बोलो सियावर रामचंद्र की। अब लागिस हरदी गांव जइसे, है ना? श्रद्धा और शबरी के भक्ति में रंगी ये पावन ग्राम हरदी, सत्संग के सानिध्य में बैठे करुणामयी वात्सल्यमयी माता एवं बहनों, संग में बैठे बड़े बुजुर्ग, नौजवान साथियों, नन्हे मुन्ने बाल वृंद, अथवा ये मंच ला सुचारू रूप से संचालन करइया आदरणीय संचालक महोदय, ग्राम अमोड़ा निवासी मोर बड़े भैया, आप सबो के श्री चरण में तुलसी के बिरवा मानस परिवार, ग्राम नागाबुड़ा, जिला गरियाबंद के अबोध लइका मन के डहार ले सत सत नमन हे, सादर प्रणाम हे। कतेक पावन समय हे कि आज ये ग्राम हरदी के तमाम नर नारी अपन कर्म के, अपन कमई के एक एक हिस्सा दान अथवा अंशदान के माध्यम से अतेक भव्य मानस मंच के निर्माण करे हे। दूर दराज के मानस मंडली ला बुला करके आज अपन गांव में ये राम रूपी गंगा अउ ये राम रूपी भक्ति ला लाने हे। जे भक्ति ला पा करके हनुमान जी महाराज त्रेता, द्वापर, कलयुग और सतयुग, ये चारों युग में आज अजर अमर हो गए। अउ जे राम के चरण रूपी भक्ति ला पा करके पथरा के नारी अहिल्या तर गे। राम के वैराग्य रूपी भक्ति ला पा करके विभीषण जी महाराज आज दानव ले देवता हो गए। ये ज्ञान, ये भक्ति और वैराग्य, ये राम के कथा ल सुनन, सुन के गुनन अउ गुन के अपन जीवन में उतारन। तो आओ, सादर कथा प्रसंग के ओर चलन। पर एक ठन बात ला ध्यान दो दाई हो, मैं बताथों कम, पूछथों ज्यादा ना, बताथों कम अउ पूछथों ज्यादा। कारण बताओं, ना तो कोई मैं ज्ञानी हरों, ना कोई ध्यानी हरों, ना कोई संत हरों, ना कोई महात्मा हरों। देख लो, नान नान लइका हवन, मजाक नहीं करत हों। बसंत पंचमी दिन के चलत हे कार्यक्रम। अब बसंत पंचमी के तारीख के रहिस हे? 5 फरवरी ना, अभी तक ले सूते नहीं हे। दू तीन झन कलाकार तो रट गए ना, स्टेपनी बना के लाने ना मना। आओ जी, इसे तो समस्या इसने हे, तुंहर मन के आशीर्वाद हे, तुंहर मन के एक विशेष कहना चाहिए कि प्रेम, है ना, जो अतका लंबा मानस यात्रा चलत हे, थोड़ा से ध्यान दे रहू। मैं बताथों कम अउ पूछथों ज्यादा। गोस्वामी तुलसीदास जी लिखे हे कि रे नृप बालक काल बसा, बोलत तो न संभार, धनहु समा त्रिपुरारि धनु, बितित सकल संसार। आदरणीय मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग बाल कांड, कौन सा कांड दाई हो? कौन सा कांड? या देखे ना, एकरे सेती कहे रहेंव मैं, मैं बताथों कम अउ पूछथों ज्यादा। एक ठन बात बताओं मैं, इहाँ मोर एक झन पिताजी हे, ये गांव में, ये धर्म के पिता हे, धर्म के। नाम जानथो? डूमेश्वर साहू जी, जे मोला एक दिन रात के ना 12 बजे भात रांध के खवाय रिहिस। अब बीच के बात हे, ज्यादा दिन के बात नो हे। भूखे भूखाय रहेंव। जब देखिस ना, अरे मोर छोटे भाई, मोर गंगा, मोर बेटा समान मोर गांव म आए हे। मजाक नइ करत हों भैया, रात के 12-1 बजे भात रांध के खवाए हे मोला ना। वो चाहे वो कोई भी मत में खिलाए, छोटे भाई के मत में खिलाए या बेटा समझ के खिलाए, वो गुण अउ वो सत्कार मोला लगे हे। अब याद रखना, जिसके घर कोई भी अन्न खाए, जिसके घर कोई भी अन्न खाए, उनका एहसान जिंदगी भर मत भूलना। ये हरे रामचरित मानस। जाने जी, रामचरित मानस का हे? मैं कथा प्रसंग में जाहूं जरूर, अउ ज्यादा समय देंव भी नहीं मैं, काबर मोर पीछे बहुत सारा मंडली हे, मोला बहुत जगह अउ जाना हे। आधा घंटा बैठहूं, लेकिन जो ओरिजिनल कथा प्रसंग हे, जो मोर दिल में छुपे हे, बस उही ल कहूं, है ना? रामचरित मानस क्या है? हम अपने परिवार का सही संचालन करें, हम अपने परिवार का सही देखरेख करें, हम अपने परिवार में एक स्वावलंब स्थापना करें, हम अपने परिवार को खुशहाल रखें। तहान ते जान डरे, रामचरित मानस ल तेहा पढ़ डरे। जाने गा, एला कन्हो पढ़ही? मोला मिले हे धनुष यज्ञ के प्रसंग, जेमे सबसे ज्यादा गुस्सा वाला कोन हरे? हैं? परशुराम जी महाराज ना, जे हा कई बार धरती ल ना छतरी से विहीन कर दे रहिस हो, सब झन ला मर्डर कर दे रहिस हो, मर्डर हो, मरो इसी, इतना गुस्सा वाला। आज राम जी के छोटे भाई कोन? लक्ष्मण जी से महाराज, ओकर सन में बहसबाजी होत हे। त उसने त हरे, एक डहर शांति हे ना, त दूसरा डहर क्रोध भी हे, हवे कि नहीं? आदमी शांते शांत रही ना, ओला त पीट डारही जी। ते मान लो एकदम, ते एकदम सीधा साधा रबे, तोला त नान नान लइका मन डरवा दिही ना। आदमी को शांति होना भी जरूरी है और गुस्सा वाला होना भी जरूरी है, तब ये दुनिया में चलही। नहीं तो भगवान हा ये सब चीज ला बनाइस ना, त सोच समझ के बनाए हे नहीं, बनाए हे ना। यदि भगवान धरती बनाए हे, तो आसमान बनाइस नहीं, बनाए हे ना? नहीं त का जरूरी हे बताओ? धरती ला बना देतिस, आसमान ला छोड़ो, इसी काम चल जातिस, चलतिस काम। ते धान ला बोते, नांगर वांगर जोत जुता के, लइहा चोपी थरहा जगा के, ते खेत में तेहा अपन धान पान ला बोते, बिना सूर्य के प्रकाश के बिना धान हो सकथे का? बताए का? अच्छा, हो जाही? त बनाने वाला सोच समझ के बनाए नहीं। धरती बनाइस, आसमान भी बनाइस, रात बनाइस, दिन भी बनाए, बनाए नहीं। ये का जरूरी होही? रातेच रात बना देतिस। जाओ सुते रहो रात दिन कुंभकर्ण सही के ना। या चाहतिस दिने दिन ला बना देतिस, का जरूरी होही? बस यही समस्या है। राम जी शांति के प्रतीक हैं, तो लक्ष्मण गुस्सा के प्रतीक हैं। अब ओकरे सन में संवाद होत हे, अरे धनुष टूट गे, टूट गे, काबर पुराना धनुष हे, अउ काय बर स्वयंवर रखे रहिस हे? काय बर रखे रहिस गा? धनुष ला तोड़ना हे कहिके स्वयंवर रखे रहिस हे कि धनुष ला जोड़ना हे कहिके? काय बर रखे रहिस हे? तोड़ना हे कहिके रखे रहिस हे नहीं? तब महाराज जनक ह जब धनुष ला तोड़े बर स्वयंवर रखे, त धनुष ह टूट गे। का परेशानी हे बताओ? परेशानी होना चाहिए, लेकिन नहीं। परेशानी कहां से है? अहंकार, है ना? परेशानी कहां से है? इज्जत से। तोर घर के कोई चीज ल कन्हो चोरा के लेग गे, या तोर घर के कोई प्रकार के कोई नुकसान कर दिस, त घर वाला ल गुस्सा लागही नहीं। बस ओकरे धनुष हे। इही परशुराम ह ना राजा जनक ला सौंप के जाय रहिस जी, हैं, भगवान के द्वारा, कि धनुष के ते हिफाजत करबे। एक दिन ऐसे समय आही कि इही धनुष के माध्यम से तोर परिवार में भगवान आही ना, इही धनुष के माध्यम से तोर परिवार में भगवान आही। अरे, इही बात के मोला चर्चा करना है, पर समय बहुत कम है, मोला बहुत दूरिहा जाना है। आओ एक छोटे से भजन, फिर सादर कथा प्रसंग की यात्रा। बोल सियावर रामचंद्र की जय। हरि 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 ओम श्री राधे। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी संग आमा के छाँव। डारा पाना जैसे हरिहर लागे, मन भावन मोरे गाँव। आबे आबे रामा, मोरे गाँव। आबे आबे प्रभु, मोरे गाँव। ताली हो जाए साथ में, चलिए। जय हो। मीठ मीठ लागे राम के बानी जी, राम के बानी। कहो सुन ले ना भैया, राम के कहानी धीरे धीरे। मीठ मीठ लागे प्रभु के बानी जी, प्रभु के बानी। बोल लखन सिया रामचंद्र की जय। लक्ष्मण महाराज जी ओकर संग अउ ज्यादा दिल्लगी करे गा कि महाराज, तोर कहना समझ में नहीं आत हे। बचपन में त हमन बहुत सारा धनुष टोड़े हन। जब बचपन में रहेन ना, नादानी रहिसे, छोटे-छोटे रहेन अवस्था में, ओ समय में अब्बड़ कन धनुष ल टोड़ देन। अब ये धनुष तो वइसे हरे, छूते ही टूट गे। एमे हमर मन के का दोष हे? तब परशुराम जी कहे कि ते लइका हस बाबू, ना, लइका मन, सियान मन नहीं कथे गा। मान लो ज्यादा जिद्दी करथे ना लइका मन, अरे चुप रे, ते लइका हस बाबू, ऊंच नीच बात ल नहीं समझस कथे। सियाने मन कथे भाई, ते सुने हो, मतलब तुंहरे बात ल सुन के तुंहरे मन कर कहत हों। कोन सिखाही बता? ज्ञान के बात सिखाथे कोन? ज्ञान के बात कोन बताथे? सियान मन। ज्ञान के बात बताथे कोन? माता पिता, है ना? मजाक नहीं करत हों, ये धर्म मंच में बैठे हों मैं। 21 तारीख के बात हे, 2-4 दिन पहली की बात हे, 4-5 दिन पहली की बात हे। 21 तारीख के खैरागढ़ सोनपुरी में समापन करत हों, चार ठो मंच रहिसे। 21 तारीख के खैरागढ़ सोनपुरी में समापन करत हों, सब पब्लिक ला, सब दर्शक दीर्घा ला भजन के माध्यम से, व्याख्यान के माध्यम से सब झन ला नचवात रहे हों। ये डहर नचवात हों मैं, अब वो दूसरा डहर मोर पिताजी के ऑपरेशन होत रहिस। कहाँ? धमतरी के हॉस्पिटल में। लेकिन मजाल हे, मोर पिताजी मोला फोन तक नहीं लगाइस ना। ये डहर रामायण में बैठे हों, दूसरा तरफ मोर पिताजी के ऑपरेशन होथे, 4-5 दिन पहली की बात हे। ये होथे पिता। जब 22 तारीख के मैं हॉस्पिटल जाएंव ना, तब पिताजी से मिले हों, आंख में आंसू निकल गे, रोवत रोवत जाएंव मैं। पूछे हों कि बाबूजी, मोला फोन काबर नहीं लगाय गा तें? जब अतका बड़े समस्या आ गे, मोला फोन काबर नहीं लगाय? त पिताजी के एक ठन कहना रहिसे कि बाबू, तोला फोन लगातेंव ना, ते मंच ला छोड़ के आते, तोर दिमाग परेशान होतिस। अरे, अतका हैवी रस्ता हे, खैरागढ़ एको कन दुरिहा हे, इतना हैवी रस्ता हे, रात के बिकाल के गाड़ी ल ते उल्टा सीधा चलात आते। अरे, मैं तो मरत हों, मैं तो मरतेच हों, लेकिन मोर कारण ते मत मर बेटा, ये हरे बाप। जाने जी ना, वास्तव में पिता कितनो दुख सही सकथे, पिता हर दुख सही सकथे, लेकिन अपन बेटा के 1 इंच के दुख ल नइ सह सके। एला समझना हे हमन ला। वास्तव में जो अपने माता पिता का दुख समझता है ना, जो अपने परिवार का दुख समझता है ना, मजाक नहीं करों, ये धर्म ग्रंथ पढ़े के कोई जरूरत नहीं है, कोई मतलब नहीं। लेकिन समझना का है? अपने माता पिता को समझना का है? अपने परिवार को जानना का है? अपने जीवन को। अउ चलाना का है? अपन परिवार ला। तोर कारण तोर परिवार खुश हे ना, तोर कारण तोर परिवार खुश हे। मजाक नहीं करत हों दाई हो, मजाक नहीं करत हों भैया हो, ये रामचरित मानस ला पढ़े के कोई जरूरत नहीं है। हम एला कतको पढ़न, कोई नहीं पढ़ सकता, ना कोई बता सकता है इसको, ना इसको कोई पढ़ सकता है, ना कोई इसको बता सकता है, ना कोई एला व्याख्याकार बताए, ना संचालक बताए, ना कोई निर्णायक बताए। काबर अथाह सागर हे। राम अनंत अनंत गुना, अमित कथा विस्तार, है ना? ये हा अनंत हरे। तोर कर जतका ज्ञान हे ना, ओतका ज्ञान के बात ते बता। मोर बाद अउ दूसरा मंडली आही, ओकर कर जतका ज्ञान हे ना, ओतका ज्ञान के बात ओ बताही। बाकी रामचरित मानस को संपूर्ण कोई नहीं कर सकता, क्योंकि ये अथाह सागर है। हम अपने परिवार में रहें, परिवार का भरण पोषण करें, परिवार को एक अच्छा रूप से चलाएं, परिवार में शांति का माहौल हो, परिवार में सद्बुद्धि आए, तहान ते जान ले, ये रामचरित मानस ला पढ़ डारे दाई हो। मोर कर समय नहीं है, है ना? मोला आना रहिस ओती, मैं सुबह ले आय रहतेंव, आ गे रहेंव। ये तुम्हर गांव के बगल गांव में नरवा नहीं हे जी, नरवा जी कर जी। वो नरवा ल ना अभी कुर्रत हे। वो डहर गाड़ी चला देन हमन ह। हमर गाड़ी फंस गे। दू ठन हमन धर रहेन साफी, राम राम वाला। वो दोनों साफी जोड़ के ना टोचन करेन गाड़ी में, दोनों साफी चिरा गे, तभू गाड़ी सटक गे। भेजरा डीह में जाएन, एक झन भाई मन ला मांगेंव, भैया डोर दे दे गा। उही डोर में ना ट्रैक्टर भी खिंचवा के इहां आएंव। तब ले दे के निकले हे, वो डोर ह ना हमर गाड़ी में फंसे हे, ओकर गठान ला निकाले नहीं सकत हन हमन, इतना फंस गे हे। पर मोर कर समय नहीं हे भैया हो, है ना, मोला बहुत दूर जाना हे। आप सबसे क्षमा चाहत हूँ, तुहर मन के प्रेम हे, तुहर मन के आशीर्वाद हे, डूमेश्वर भैया के विशेष आशीर्वाद हे, है ना, जे अतका दूर आए हूँ। बस अतकी कह सकत हूँ, काबर मोला तीन चार मंच अउ जाना हे। भैया जी से निवेदन हे, पीला बत्ती जला दे। बोल सियावर रामचंद्र की जय। तो चलो, अब सबसे सादर निवेदन हे, जतक दाई माई बैठे हे, जितना भी भाई बंधु बैठे हे, सबसे निवेदन करत हूँ, अंतिम भजन हरे। अब सबसे सादर निवेदन करूँ कि ताली के साथ भजन के आनंद लेना है भाई। अब सबसे आग्रह करत हूँ, ताली बजाना है भजन में, और मोर साथ देना है ना, सब झन ला गाना है, सुनत रहो ना। तो मोर साथ भजन में गाना है, आप सब झन ला साथ देना है। तो कहना का है? तेरे दरबार में वो हमने बात अजब देखी। इनायत की नजर तेरी, हर एक पर एक सी देखी। और कहते हैं क्या, बिगड़ जाए जो किस्मत, वो तेरे दर पर बनी देखी। और तुझे देते नहीं देखा मगर है, मगर हम सबकी झोलियां भरी देखी। और कहते हैं क्या, दिल में तो श्याम नाम का, दिल में तो श्याम नाम का, वो जरा ज्योति जला के देख। और आएगा मेरा सांवरा, वो जरा मन से बुला के देख। तो चलिए, ईमानदारी से बताओ ना, भगवान परमात्मा ला कोन कोन मानथो? ईमानदारी से दोनों हाथ ऊपर करना है भाई, सबसे सादर निवेदन, दोनों हाथ ऊपर हो जाए सबके, कोई शर्म की बात नहीं होना चाहिए। भैया मन से भी निवेदन है, सबके दोनों हाथ ऊपर। क्या बात है, सब मानथो ना भगवान ला? तो चलिए, तो मोर साथ भजन गाना है और कहना का है, आप मन ला गाना है ना, आएगा मेरा सांवरा। चलिए गाइए, आपकी पारी, आवाज आनी चाहिए ना, भगवान की कसम है, आप सब जन चलो, आवाज आनी चाहिए मुख से। आएगा मेरा सांवरा, गाइए। कुछ कुछ माता मन तो गात हे, भैया मन के तरफ से तो आवाज नहीं आत हे। ऐसे गाओगे तो घर से पड़ोसी भी सुनकर नहीं आएंगे, परमात्मा तो बहुत दूर की बात है। ऐसे गाओगे तो घर से पड़ोसी भी नहीं आने वाले। तो करना क्या है, दोनों हाथ को ऊपर करते हुए ईमानदारी के साथ और मीठी मीठी ताली के साथ कहेंगे क्या? दिल में तू श्याम नाम का, दिल में तू श्याम नाम का, जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। हाँ, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के हो। दिल में तू श्याम नाम का, दिल में तू श्याम नाम का, जरा ज्योति जला के देख। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। श्री राधे। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। जय हो। One, two, three, four. और कहते हैं क्या कि बिना प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिना दिल का कोई दिल वाला हो नहीं सकता। और जो मेरे श्याम जी के भजनों में ना बजाए ताली, वो किसी का दीवाना हो नहीं सकता। किस्मत के ताले खोलना कान्हा के हाथ है, ओ भक्तो कान्हा के हाथ है, ओ भक्तो कान्हा के हाथ है। कि तेरे कष्ट मेटना पल भर की बात है, ओ भक्तो पल भर की बात है, ओ भक्तो पल भर की बात है। किस्मत के ताले खोलेगा, किस्मत के ताले खोलेगा, जरा मन से बुला के देख। और चलो तो, अइसन काम में नहीं बने ना, पहले ही बता देथों, परमात्मा एकदम खुश नहीं हों। अपन अपन झोली भरना है ना, तो दोनों हाथ फैला के मांगना है भगवान से। दोनों हाथ कैसे उठाना है? दोनों हाथ ऊपर करना है। तो चलिए, चलिए, वो दोनों हाथ को ऊपर उठा लो, वो दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूजे से जम के मिला लो। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। दोनों हाथ को ऊपर उठा लो, ओ दोनों हाथ को ऊपर उठा लो, एक दूजे से जम के मिला लो। अउ हाल लेना, हमर दाई बहन मन कितना सुंदर ताली बजाथे, एकर मन के लिए हमर मंडली की तरफ से जोरदार ताली हो जाए भाई, क्या बात है। लेकिन जो वो परछी भैया मन बैठे ना दाई हो, ओकर मन से मन नाखुश हे। अउ ओकर मन के लिए एक विशेष गाना गाहूं मैं, अउ वो गाना का हे कि ओकर हाथों में लग जाए ताला, ओ कोंटा वाला मन के हाथों में लग जाए ताला, हरदी गाँव वाला, रवा मन वाला, तो छपरी पिट के ताली बजाए। जय हो, तुहर हाथों में लग जाए ताला, हरदी गाँव वाला, रवा मन वाला, जो छपरी पिट के ताली ना बजाए, जो छपरी पिट के ताली ना बजाए, जय हो, जो छपरी पिट के ताली ना बजाए, जो छपरी पिट के ताली ना बजाए, जो छपरी पिट के ताली ना बजाए, तुहर जिभिया मा, हो, हो, तुहर जिभिया मा लग जाए ताला, रवा मन वाला, हरदी गाँव वाला, जो छपरी पिट के ताली ना बजाए। श्री राधे। तुहर हाथ मा लग जाए ताला, रवा मन वाला, सिया मन वाला, जो छपरी पिट के ताली ना बजाए। मुरली बजाए मोहना, कान्हा के हाथ है, ओ भक्तों, कान्हा के हाथ है। मुरली बजाए मोहना, कान्हा के हाथ है, ओ भक्तों, कान्हा के हाथ है। तेरे बिना वो मोहना, जीना बेकार है, ओ भक्तों, जीना बेकार है। बंसी बजाते आएगा, बंसी बजाते आएगा, जरा मन से बुला के। और अंतिम भजन हरे, अंतिम भजन है ना, और अंतिम बार आप मन से सादर निवेदन करते, दोनों हाथ ऊपर, ईमानदारी, सबके दोनों हाथ ऊपर होना चाहिए अभी। भैया मन से भी निवेदन है, दोनों हाथ ऊपर हो जाए। और कहना क्या है कि बंसी की धुन में दीवाने हो गए, दोनों हाथ ऊपर होने चाहिए। और कि बंसी की धुन में दीवाने हो गए, तो ताली के साथ, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, हाँ, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, बंसी की धुन में दीवाने हो गए, बंसी की धुन में दीवाने हो गए, श्याम तेरे, हाँ, हाँ, राम तेरे, हाँ, हाँ, श्याम तेरे, राम तेरे, श्याम तेरे, राम तेरे, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, देखो, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए हो, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए। बोल श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। हरिओम।